सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हिमाचल प्रदेश के एगो चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस है विकास के दुश्मन, त दूसरा तरफ कांग्रेस अध्यक्ष मल्लिका अर्जुन खड़गे कहलका कि कांग्रेस जौन वादा करे है ओकरा पूरा करे है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि पर्यटन स्थल के रूप में विकसित होए सिमरिया। देश के 31 जिला में डीएम देतन पाकिस्तान, बांग्लादेश और अफगानिस्तान के गैर मुसलमान के नागरिकता। बीएसएफ अंतर्राष्ट्रीय सीमा पर पाकिस्तानी ड्रोन के मार गिरौलक है। 1.5 लाख रुपया घूस ले पूर्णिया के बन माखी के के गिरफ्तार कैल गेल। गया जी के पूर्व एसपी आदित्य के खिलाफ रेड कॉर्नर नोटिस जारी कैल गेल। मदनपुर के छकरबंधा जंगल से कारतूस के साथे पुलिस हथियार बरामद कैल। फेसबुक के मूल कंपनी मेटा 11,000 कर्मचारी के निकाल देलक। अमेरिकी प्रतिनिधि सभा में 4 गो भारतवंशी निर्वाचित होलन है। नेपाल में भूकंप के झटका महसूस कैल गेल, जकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 6.6 आंकल गेल। 6 के है मौत के खबर। ब्रिटिश हाईकमान भगोड़ा नीरव मोदी के भारत प्रत्यापित करे के ब्रिटिश हाईकोर्ट दे दिलक है आदेश। ब्रिटेन के किंग चार्ल्स के सुरक्षा में होयल चूक, एगो आदमी फेंकल उनकरा पर अंडा। मानपुर के नौधरिया गांव में कीट से बर्बाद धान के फसल किसान खेत में जरा रहलन है। कोच के तिनेरी गांव में रोटावेटर से दब के 15 वर्षीय छात्र गया कुमार के हो गेल दर्दनाक मौत। डोभी के एगो अस्पताल से प्रसव के बाद 2 गो जुड़वा लेकन के गायब कर दिल गेल। और अब कुछ खेल के समाचार। खुदा मेहरबान त दुबरो पहलवान, आखिरकार पाकिस्तान न्यूजीलैंड के सेमीफाइनल में हरा के T20 विश्व कप के फाइनल में जगह बना लेलक। दोसर का सेमीफाइनल में आज भारत के भिड़न इंग्लैंड से हुए। आईपीएल खिलाड़ी सभे के नीलामी 23 दिसंबर के कैल जाए। अगला बच्छर दिल्ली में करावल जाए महिला विश्व मुक्केबाजी के आयोजन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।